दुल्हा के गमछा काना पर धरना गमछा काना पर धरना गमछा टोपी टोपी कहा दुल्हा के टोपी जल्दी पहरावा टोपी जल्दी पहरावा टोपी। हंस में बा आई हम प्रकाश बाबा श्री पुरुषोत्तम तिवारी जी आचार्य महोदय कृष्णा जी के शादी के खुशहाली में 100 रुपया दिल बन तिलक पहले चढ़ जाओ तिल कहरू लो सामान मना गइल बा आ गइल बा दुल्हा के सब सजावट हो गइल गहना गुड़िया पचाठी आइल बा पचाठी दुल्हा आंगन में निकली अब तिल कहरू लो इंतजार करता पहले घर के देवता के गोड़ लगे रहुआ खानदान के भैरू बाबा हो गोड़ लगी रही यही खुशी में आज खुशी है भाई जन्माष्टमी आज तो ऐसा ही खुशी बा और कुछ कहे के चाहता नहीं धीरे धीरे निकले के बाद अंगना में राउर बिया भई अंगना में जब निकल लोग तिलक के बेरा था आगवा कोनो फोटो खींचत रहे खिंचाइल कि ना याद नहीं के परत नु का 7 बरिस में हो गइल का जी यादो न के जे का भई रहे फोटो कैमरा कहां बारे फोटो खींचे के बा हो दे बा अरे कहा चाचा अरे गड़िया साधु बाप रे बाड़ा तिलक चढ़ल जी ए चाचा छोड़ दी बढ़ जाए रे बोले बढ़ जाए हेलो चलिए आज जन्माष्टमी भी हो घर घर में कन्हैया के आज सोहर मंगल होई एगो कन्हैया के गीतवा मास्टर